गुरु वे, एक गरु वे। सतगुरु एक और गरु अनेक है। जठे जाओ जठी गरु तो तैयार है। बीड़ियां हीके वो ही गरु है, छोरियां हीके वो ही गरु है, मोटरसाइकिल हीके वो ही गरु, बिना गरु तो कीं हीकी चीज कोई। इण संसारिक जगत रा कीं भी काम हीकिया तो गरु तो कीं न कीं बणियो जणा इज कार करे। पर कई है, कई जगह व्हिया करे। घणी जगह सत्संग में आदमी जावे ही कोनी, जे जावे तो लारे ही लारे बेही। जगह नी है तो लारे ही बेहणो पड़े, पण अगर लारे बैठो ही भाव हुणतो वे जण तो आनंद अलग ही रहे। पर लारे बैठो बैठो भी चार पांचों ने एड़ा लेन बेही कि म्हारे बैठो बैठो ओ ही हुण ले के धोळा ही लिया को बेटो, दूसरे ने नी हुण दे। घड़ी दो घड़ी भी आदमी बैठो रहीजे, कोई जरूरी नी है कि भाई हारी रात हीजे। हमें गावणिया रो तो काउंटर ठेको लियोड़ो है, और तो काम है, हेंग रात बैठो रहणो, पण हुणनिया रे ठेको है कोनी। भाई जितो शरीर कहणो करे, उतो ही बैठो रहे। पर प्रत्यक्ष बैठो रहे जद तक आदमी एकदम भावूं बैठणो। भावे खेती, भावे साकरी, भावे विणज बोपार करो, अरे भावूं करो सरसा राम री, बणे आयो ज्यूं लिया करो। भाव है तो सब कुछ है, क्योंकि भाव नी है ने जे आदमी गुरु कर दिया तो अई सौगन खावण वास्ते गुरु कर दिया, बाकी काम कीं करिया कोनी। गुरु महाराज रस्तो बतायो, उण रस्ते आदमी बेवे तो है कोनी, अने के मैं तुम्हारे गुरु ठा दिया, कहे के अब वो ठाऊं कोनी, गुरु बणा दिया, अने हमें सौगन ओरी खाई, मौको पड़े के म्हारे गुरु महाराज री सौगन, म्हारी तो पापों कोटि भंडारो गुरु महाराज करणो पड़िया, पर कहूं तकलीफ है। सौगन गुरु महाराज री ओरी खाईजे। तो भाई कार कीं करे कोनी, कारण कई है कि गुरु धारण करिया तो कई कर्म, कई कर्मा गति, कई भव पूर्वला लेख, कई वे सतगुरु सागड़ी, कई खुद में ही वे विवेक। ए पांच बातों रो जोड़ो बणे तो गुरु करियोड़ा कार करे, नी जण कई भाई घर में लड़ीजन बेटा जान बापजी बणन बह जा। की करे कि चार प्रकार अगर बाबा बण भी गया वे तो वे पार नी वे। पहलो तो हत्या, बेटो तीन चार मर्डर कर परान आन बाबो बण जा, के अपन कोई ओळखे कोनी, पुलिस वाला अठे आवे कोनी, उणने केवे हत्या। दूजो वे कथिया, वो किणी कहणे हूं बण जा, के हाले किणी बाबा बण जाओ, मौज करो और काम कीं करणो पड़े ही कोनी, वो कथिया कहणे हूं बणे। एक विया करे मिथ्या, मिथ्या मतलब कई देखे बापजी रे जायलो ने स्कॉर्पियो ने बढ़िया कोई 20 लाख री गाड़ी में महाराज ने उतरता देखे, रेजा बिछावे अने कने एक झोली रे में जेब में काजू ने बिदाम रा ने चॉकलेटों रा ने बढ़िया प्रसाद आवे, उणी पकड़ावे मुट्ठी भरन, वो के बेटो आनंद तो बाबो रो घणो है। अब भाई जे परा बणो तो काम जम जा। वो देखा हीकी बण जावे, वो ही कदी पार नी वे। पर एक विया करे आतुर, आतुर केवे जिण आदमी रो शरीर कहणो काम कर दे बंद, शरीर हूं खुद हूं कीं वे नी, टाबरिया बेटा करे घर जावे तो दळिया। अब वो विचार करे कोई मठ झिलगो है तो दो टंक री रोटी तो होरी मिली, उठे जान बह जाऊं। ए चार प्रकारां बण भी गया वे तो कार नी करे, क्योंकि मोटो अगर पाप री हल्दी लगावणे हूं संत बणता वे तो हेंग लगा दे कोनी। लिलाड़ रंगणे हूं संत नी वे। संत री जिकी प्रवृत्ति विया करे, संत रा जो स्थिति विया करे, संत रा जो शब्द विया करे, संत रा जो गुण विया करे, जिको आदमी धारण करिया है तो वो संत है। नी जण लांबा तिलक निकाल बिराजे वन में, खावे सांप रा सांप दया नहीं मन में। हाँ, फिरे गांव रे मांय टऊका मोर रा, हाँ, मीठा बोले बोल टऊका मोर रा, फिरे गांव रे मांय लखण है चोर रा। जब इण लखण रो है तो आदमी पार नी वे। तो आदमी कोई घरे लुगाई लड़ती घणी जको बेटो के मूं तो बाबो बण जाऊं। सीधो गयो महाराज रे कने, बापजी ने कने जान के बापजी मने तो आपरे कुटिया में राख लो। वो देखे दो चार दिन मठ में रेवो, माया जापतो कितो के पतो कर लेवो। अन ठा पड़ियो पछी माया लेन आडी बार करो, अपर कटे धकी देखो। ब्याव बळ दूजो कर दो, पया होई तो। वो 4 दिन रियो, 6 दिन रियो, महीनो रियो, 1.5 महीनो रियो, महाराज कही है कि आरती करता उण टेम में 1.25 किले रो त्रिशूल होयो होने रो एक महादेव जी रे मंदिर में। वो पूजा रे थाल में भेळो राखता और रोजीना ही उण पूजा रे थाल में उण 1.25 किले रे त्रिशूल हूं आरती होती। चोर विचार करियो, वो चेलो बणियो रियो, क्यों बेटो त्रिशूल हथे चढ़ जा तो अपर काम जम जा। हमें अठीयूं तो आरती समाप्त वे, गुरु महाराज ने नींद आवे, अन वो चेलो बेटो मठ फूलणो हरू करे, पूरो मठ फूले उणने कठी वो त्रिशूल लादो कोनी। फिरतो फिरतो दुखी वियो बेटो, 2.5 महीना के जेड़ो खावे अन्न वेड़ो हो जावे मन। 2.5 महीना उण मठ रो अन्न खायो जको उणी बुद्धि एकदम शुद्ध होगी। वो के रे, हामी देन करो, 2.5 महीना में अपन त्रिशूल अपन मिलियो कोनी। आज हमें आपो चोरी करणी तो नीति त्याग दो, गुरु महाराज रा हाचा चेला बण जाओ, जान हाची बात कह दो, बापजी मूं चोर हो। अब जान बापजी रा पग पकड़िया, हे गुरु महाराज, मैं तो चोरी करणे नीति हूं इता दिन अठे रियो, पण हमें मैं तोने हाची हाची बात बताऊं जको मने वा बात को। गुरु महाराज के बोल बेटा। के बापजी, थे हो गुरु न मैं हूं चेलो, थे हो गुरु न मैं हूं चेलो, वो 1.25 किले आलो होने रो त्रिशूल कठे मेलो? बापजी, 2.5 महीना हूं खपूं, मने वो त्रिशूल नी लादो, थे मेलो कठे हो? महाराज के आ ईज बात है? के हाँ। के इतना दिन मने नी ठा हो के तू चोरियों करी। हमें मने ठा पड़गो, इण वास्ते मूं बताऊं थने के की जगह मेलो, को तो सही, मने नेसो हो जाई। जद केवे, मैं हूं गुरु, तू है चेलो, थे कदे ही नी हंभाळियो थारे खुद रे गाबा वाळो थेलो, थारे खुद रो थेलो नी हंभाळियो। के मूं तो रोजीना आरती करन थारे खुद रे थेले में हंभाळ दूं, तू अठे मठ जोवे, मठ में कठे पड़िया त्रिशूल थारे खुद रे कमरे में रख दूं मूं। इण वास्ते कहणे रो मतलब, ओ तो एक दृष्टांत है। अब सिद्धांत कांई है, मिनख दूजा रा अवगुण देखे, एक फलाणी एड़ो भाषण जबा मन माथे लियोड़ो न बैठ रेवे, वो एड़ो न वो एड़ो, तो भगवान रे दूत केवे कि भाई खुद रे में देखणो कि आपे खुद केड़ा हों, खुद री जिकी अवगुण है, खुद रा जिका बुराइयां है, आदमी अगर वाने देखणी हरू कर दे तो दूजे री बुराई उने दिखणी बंद हो जावे। बोलो सतगुरुदेव की।